नमस्कार प्रिय भारतवासियों, सतनाम सत्संग पीपरछेड़ी का मैं आज कार्यक्रम का वीडियो लेकर आया हूँ मित्रों, जिसके सतनामी समाज के अध्यक्ष है पंडित मोहन कोसले जी। आप उस गांव में 10, 11, 12 तारीख को सतनाम सत्संग रखा गया था, जिसमें अनेक प्रकार के पंडितों, संतों के द्वारा सतनाम सत्संग में भाग लिया गया दोस्तों। और गुरु घासीदास बाबा जी का महिमा का बखान एवं सतनाम संदेश जो बताए हैं, उसको बताया गया। तो आप इस वीडियो को पूरा अंत तक जरूर देखिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए मित्रों, अच्छा अच्छा वीडियो देखने के लिए। बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। जय सतनाम। बिन सतगुरु हंसा पावत न भाई। सुकुलदास जी कहे कि सत की खोज कठिन कर लाई और बिन सतगुरु ये पावत नहीं। नहीं। नाम हा बिना सतगुरु के नहीं मिले। नाम नाम केहे में नाम नहीं आय, भात भात केहे में पेट हा नहीं भरे, मीठ मीठ केहे में मुंह मीठा नहीं होवय। तैसने हमला नाम ला जानना हे तब जे नाम के विशेषज्ञ हे तेकर कर जाबो। अरे मुड़ी पिरात हे, हाथ गोड़ पिरात, तब डॉक्टर कर नहीं जाबो, तब कैसे माढ़ही वो? बनही माढ़ही, नहीं माढ़े। हमला नाम चाहिए, तो नाम ला जानथे तेकर कर जाबो। तो नाम ला जानथे कोन? जे सतगुरु हे तेन ह नाम ला जानथे। सतनाम सतगुरु के पास में हे, सत्कर्म तोर पास में हे, सद्बुद्धि तोर पास में हे। अगर सच्चा ज्ञान बताने वाला सच्चा आदमी के सत्संग करबे तब, अन्यथा केहेंव ना, चन्नी म गाय दुहबे, करम ल देबे दोष। चन्नी म गाय दुहेस के काम करत हस, अउ करम ल दोष देबे त का बने? नी बने ना। उही बात हे। तो सत नाम, सत काला कथे? शाश्वत। अजो शाश्वतो नित्यम ज्ञानम भवति भूविता। गीता में कहे हे कि जे हा अजर अमर अविनाशी हे, ते आय सत। अउ तत का आय? तत मने वो शाश्वत हे, निरंतर हे, ते हा तत आय। तत अउ सत ये दोनों ला जानबे कब? तब ते हा शाश्वत सतगुरु के पास में जाबे तब। तब अनादि युगादि से जान बैठे हुए सतगुरु कौन हे? तो खोजे लागही तोला, बड़ मेहनत लागही। तेकरे सेती कि सत की खोज कठिन कर लाई, अउ बिन सतगुरु ये पावत नाही। रामायण में का लिखिस जानथव? इही ला, जनम जनम मुनि जतन करा ही। इही शब्द हे, शब्द ल मात्र बदल भर दे ना। जनम जनम मुनि जतन करा ही, अउ अंत नाम मुख आवत नाही। कई जन्म तक के प्रयास करिस, तपस्या करिस, तभो ल वो नाम ह मुँह म नइ आय। प्राण देह ले निकलत खानी, अउ काम आही उही अमरीत बानी। कैसे वाला राम? सही बात है भैया। कोई काम आही किहिस का? नहीं गा। प्राण देह ले निकलत खानी, काम आही तोर सुघर रानी। किहिस का? नहीं कहा गा। नहीं कहा। प्राण देह ले निकलत खानी, अउ काम आही तोर धन अउ दोगानी। कैसे जी तबला वाला? तोर धन दोगानी काम आही का? नहीं आवे गा। ओकरे सेती कहे भैया। हाँ गा। सतगुरु सतनाम सतगुरु घासीदास बाबा किहिस कि प्राण देह से निकलत खानी, काम आही उही अमृत बानी। उही ल हमर बाबा जी का कहे, सुने पंडित। बता दे। तो सत्य नाम ल जपिहंव कहिके, अरे सत्य नाम ल जपिहंव कहिके वादा करके आए हन। अरे मोह माया में भुला गे रे पगला, सब बोलते गवाए हन। पंडित, ये सब मानव समाज मन ला मैं कथंव। चेता दे भैया। ये मोर बाबा जी का कहि के ये भेजे रहिस हे? का कहे रहिस हे गा? अब एक काम में भुला गे। बता ना भैया। पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही ये तन ला हम सब पा हन मानव समाज, लेकिन कामे भुला गे। पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही जिनगानी ला संगी माटी मिला डरेन। पाके हीरा सही जिनगानी ला दीदी माटी मिला डरेन। पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही जिनगानी ला दीदी माटी मिला डरेन। पाके हीरा सही जिनगानी ला भैया माटी मिला डरेन। ए आज आज काली काली जब तक है। वाह मानव समाज। सतनाम के भजन ला रात अउ दिन जपहूं कहे, लेकिन इहां आके मोर दाई, मोर ददा, मोर चीज, मोर बस में सब भुला गे। सब में भुला गे। जपथन, आज 3 दिन के इहां सत्संग होवत हे, लेकिन का करबे, अइसने जनता हे। बइठे रहितिस तुकुराम, आज गदगद गदगद करत रहितिस। जम्मो बात ला गोठियाहूं ना। पाके हीरा, धन्य किस्मत अउ भाग तुंहरे सियान मन के हे। आज बड़े बड़े देवी देवता मन के हे, कथे, एक बार हमू ला मनसे जनम दे देते परमात्मा, तो हमन तोर नाम ला भुलातेन। धन्य किस्मत अउ ए भाग, आज मनसे जनम धर के आ हन, लेकिन सब माया में भुला गे। पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही जिनगानी ला दीदी माटी मिला डरेन। पाके हीरा सही जिनगानी ला भैया माटी मिला डरेन। पंडित, ए पाप ला धरे पोटार के भैया, जिनगी भर मारे लबारी। अरे हाँ, पाप ला धरे पोटार के संगी, जिनगी भर मारे लबारी। ए पाप ला धरे पोटार के दीदी, जिनगी भर मारे लबारी। अरे हाँ, पाप ला धरे पोटार के संगी, जिनगी भर मारे लबारी। ए जेला तेहा मोरे मोरे कहाथस, उही आवे तोर बीमारी। हाँ, जेला तेहा मोरे मोरे कहाथस, उही आवे तोर बीमारी। ए जेला तेहा मोरे मोरे कहाथस, उही आवे तोर बीमारी ए ना। ए जेला तेहा मोरे मोरे कहाथस, उही आवे तोर बीमारी ए ना। ए आजी आजी काली काली जपहूं तैं कहे। ए आजी आजी काली काली जपहूं तैं कहे, सब ल भुला गे ना। पंडित, ओ। मोह माया में आके चक्कर में सब पूरा संसार के मानव समाज आज भटक गे संगवारी। इही ले मोर बाबा जी का कहे हे? पाप ल धरे पोटार के जिनगी भर मारे लबारी। जेला तेहा मोर मोरे कहाथस, उही आय तोर बीमारी। पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही जिनगानी ल संगी माटी मिला डरेन। पाके हीरा सही जिनगानी ल भैया माटी मिला डरेन। पाके हीरा सही जिनगानी ल भैया माटी मिला डरेन। जिनगी भर बोए सपिन बबुला, सुघर छइहां नइ लगाए। हाँ, जिनगी भर बोए सपिन बबुला, सुघर छइहां नइ लगाए। पंडित, हाँ। का बूता करे हे, सुनत हस? सरपीन बबुल। जिनगी भर बोए सपिन बबुला, सुघर छइहां नइ लगाए। ये जिनगी भर बोए सपिन बबुला, सुघर छइहां नइ लगाए। ए, आज जपहूं, काली जपहूं, कहिके ते माया भुलाए। ए, आज, आज, काली, काली जपहूं, कहिके सबो ला तेहा भुलाए। ए, आज जपहूं, काली जपहूं, कहिके ते माया भुलाए। आज जपहूं, काली जपहूं, कहिके सबो ला भुलाए। आज जपहूं, काली जपहूं, कहिके पूरा माया में भुला गे पंडित। भुला गे। कोठी में धरे सुघर धानी लता। आज आत्मा रूपी कोठी में आज का धरा हे, जानथव दीदी दाई हो? सतनाम के भजन जपना हे, मालिक के नाम ल लेना हे, लेकिन कामे हे? ए सुघर कोठी में धरे हे धान, तेला का करथन जानथस? ए कोठी में धरे सुघर धानी ला, तैं भोगना बना डारे ना। कोठी में धरे सुघर धान ला तेहा भूसा बना डरे। सबो भूसा हो गे। सब भूसा बना डरे मानव समाज। हो। उही ले मोर गुरु घासीदास, मोर बाबा जी का कहत हे? का कथे गा? पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा, पाके हीरा सही जिनगानी ल संगी माटी मिला डारे ना। पाके हीरा सही सुघर काया ल संगी माटी मिला डारे ना। पाके हीरा सही सुघर काया ल संगी माटी मिला डारे ना। पाके हीरा सही सुघर काया ल संगी माटी मिला डारे ना। पाके हीरा सही सुघर काया ल संगी माटी मिला डारे ना। बोलो सतनाम की जय।